भैया लोग सबके बार बार प्रणाम स्वागत अभिनंदन वंदन करतनी। और आज लगभग हम 17 अगस्त के लास्ट प्रोग्राम के लिए रहनी, ओकरा बाद आज प्रोग्राम करतनी। हमारे पिताजी के देहांत हो गए रहा, पता ना कहीं अभी भी कुछ अजीब टाइप के होता। लेकिन आप लोग के आशीर्वाद प्यार बना रहे, अगर कोनो गलती हुई तो क्षमा करब जा आप लोग। एक बार प्रेम से बोली सांचे दरबार की। कहे के बाद एक लाइन भजन, ओकरा बाद जैसे आप लोग के आदेश हो कल जाए। से पहले राउर हो खेला पूजनवा, आज हमने उपस्थित बन जा हमने के आदरणीय बड़े भैया अजीत भैया के सौजन्य भैया के बार बार प्रणाम स्वागत अभिनंदन वंदन बा। लेकिन कहे के सब से पहले राउर हो खेला पूजनवा, कि सबका से पहले राउर हो खेला पूजनवा, कि महान बनी रउआ महान बनी रउआ, हे गौरी के लालना महान बनी रउआ, हे गौरी के लालना महान बनी रउआ। सबका से पहले राउर हो पहले राउर हो खेला पूजनवा, महान बनी रउआ महान बनी रउआ, महान बनी रउआ, हे गौरी के लालना महान बनी रउआ। बहुत ही प्यारा पुरस्कार हमने के आदरणीय पलक म्यूजिक कंपनी के मालिक विनय भैया की तरफ से बहुत सारा पुरस्कार स्वागत अभिनंदन वंदन, और आदरणीय गोलू राजा जी के तरफ से जिनकर प्यार आशीर्वाद हमेशा मिलेला और आगे भी माता रानी से चाह के मिलत रहे। स्वागत अभिनंदन वंदन बा हमने के जिला में। हम तो बलिया जिला में जब गए तो लागेला कि अपने घर है, ऐसे कि यही जिला है के बाद तो आप लोग जितना लोग भी आई बनी हमने के जिला में सबके स्वागत अभिनंदन वंदन बा। कहे के बाद रउर से शुरू होला कोनो शुभ काज जी, पूज नर नारी औरी देवता शुरू होला कोनो शुभ काज जी, पूज नर नारी औरी देवता समाज जी, विघ्न हरेले सब जानेला जाना, विघ्न हरेले सब जानेला जाना, महान बनी रउआ महान बनी रउआ, हे गौरी के लालना महान बनी रउआ, हे गौरी के लालना महान बनी रउआ।
आपके बार बार प्रणाम स्वागत अभिनंदन बंदन बा और बहुत ही प्यारा आशीर्वाद हमने के आदरणीय संजय भैया की तरफ से आपके भी बार बार प्रणाम स्वागत अभिनंदन बंदन बा। लेकिन लास्ट में कहे के बाद एक दंत दयावंत चार भुजा हर घर घूमी के मुसावे सवारी एक दंत दयावंत चार भुजाधारी घर घर घूमी के मुसावे सवारी भगतन के घरवा भर ले अनाथनवा भगतन के घरवा भर ले। हम कबे से ये देखत तनी 9 बजे प्रोग्राम चालू भइल बा बड़ी अस्थिर आप लोग बैठल बनी जा। हमनी के फिलहाल में जा विश्वकर्मा पूजन समारोह में आइल बनी जा तो हमनी के जागरण के प्रोग्राम लगा। लेकिन आजकल के आप लोग कितना डिमांड बा कि एगो दूगो भजन गा के ओकरा बाद तुरंत गावे के पड़त ना तो आप लोग घर धाले जा तो मैं हमारा जीत भैया के प्रोग्राम करावल मैं बेकार हो जाए। लेकिन एक हरी चाहे हम कि जेके बाबा विश्वकर्मा बाबा और माई सरस्वती माँ दुर्गा हाथ दे ले तनी हाथ ऊपर कर ले जाता अतरी एक खाली कैमरा वाला भैया हाथ एक खाली होने वीडियो घुमा के बना ली जाके बलिया में थपड़ियो बाजेला कबे से आप लोग आराम से बैठल बन हमरा अच्छा नहीं के लागत। हम गायब तो बाजी कि भगतन के घरवा भर ले अनाथनवा आप लोग के मना कैले बा थपड़ी बजावला के बहुत फायदा बा जेकर बियाह ना भइलो बियाह हो जाई जेकर कहीं एने सेटिंग होई वो हो जाई आ जेकर कोनो मनोकामना होई वो पूरा तन हाथ ऊपर करी जाए खरी बाबा बालेश्वर जी के नाम पे हाथ ऊपर करी जाए आ तन जोरदार थपड़ी बजा के कि भगतन के घरवा भरी ले अनाथन भगतन के घरवा भरी ले अनाथनवा महान बानी रउआ हे गौरी के लालनवा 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 महान बानी रउआ। अगर अच्छा लागल तो एक थप्पड़ी बजाई जा एक बार प्रेम से बोली साचे दरबार की और बहुत सारा पुरस्कार बहुत सारा आशीर्वाद आप लोग के बार बार प्रणाम स्वागत अभिनंदन बंदन बा।